लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। बिलाईगढ़ ब्लॉक के अंतर्गत अवइया ग्राम पंचायत जमगहन म बकरी पालन करइया राजकुमार यादव के घर म बंधाए 45 बकरी ल रात के बेरा अज्ञात चोर मन सब्बो बकरी ल चोरी कर फरार हो गइस। बताए जावत हे कि राजकुमार यादव पाछू दिन के जइसे ही वो बकरी ल ओकर जगह म बांध के सोइस। ओकर बाद तकरीबन 1 ले 2 बजे के बीच परिजन मन ल कुछ आपसी गोठबात सुनाई दिस, जेकर बाद उही करा सूते महिला ह दरवाजा खोले बर गिस, फेर दरवाजा नइ खोलिस। अज्ञात चोर मन दरवाजा के बाहर लगे सकरी ल बंद कर दिए रहिस, जेकर कारण दरवाजा नइ खुल पाइस। दरवाजा नइ खुले म महिला हर चिखना चिल्लाना शुरू कर दिस। फेर चोर मन अतका सातिर रहिस के घर म खड़े मोटरसाइकिल के प्लग ल भी काट दिए रहिस, जेकर ले कोई दौड़ा न सकय। फेर परिजन जइसे तइसे दरवाजा खोलिस अउ बकरी वाला जगह ल देखिस, त सब्बो बकरी गायब मिलिस। परिजन मन बकरी के खोजबीन करिस, फेर बकरी नइ मिलिस, जेकर बाद बकरी पालन करइया राजकुमार ह भटगांव थाना पहुंचिस अउ अज्ञात चोर के खिलाफ एफआईआर दर्ज कराइस। हालांकि एफआईआर म कुछ कोचिया के ऊपर आशंका भी जाहिर करे गे हे। आप मन के घर म कतक छेरी रहिस हे? 45 ठा। अच्छा। बढ़ कर रहिस हे, त आप 45 ठा निकले हे। तो चोरी होइस हे कहिके बात आप मन ल कैसे पता चलिस कि आप मन के छेरी चोरी हो गे? कुड़बुड़ कुड़बुड़ गोठियाइस हे, त मैं जागे हावा। त फइरका ला पीटे हावा। हेरा कहिके गारी घला दे हावा। त आसपास के मन ला हाँक पारे हा, त ओमन नइ सुनिस हे। त हमर दऊ ला उठाए हा, ओमा हेरे हन फइरका के ला। तो फिर आप मन चोर वोर मन ला देख पाए हो, कै झन रहिस ऐसे कुछ? देखे नइ हन। डग्गा के आवाज ला सुने हन, अइस हे त सुने हन, गिस हे तभो सुने हन। त गारी गिला घला दे हावा, हेरा ना रे फइरका ला कहिके। मैं अंते रहे त हाँक पाइस हे, सुते रहे त। हाँ। त छेरी बाने एको ठन नइ ले गे कोनी कहिस। कौन कहिस? हमर घर के हे। हाँ। त हाँ, ये चौकी आए हन ना। यहाँ रिपोर्ट सपोर्ट लिखवाए। त हाँ, ना जाबो कही। अच्छा, ओला कैसे पता चलिस कि छेरी हर नहीं है? बेड़ी ला देते रहिसे ना, हाँ। तो पानी पेशाब करे नहीं उठे। हाँ, हाँ। तो बाहर, हाँ, तब सक्रिय तो आए। हाँ। कतेक कन छेरी चोरी होय हे? 40, 45। और राजकुमार यादव ने जमगहन निवासी रिपोर्ट लिखाया है कि कल की रात्रि में उसके कोठे में रखे हुए बकरी गायब हो गई है करके, और उसने चोरी का शंका जाहिर की है, क्योंकि वाहन वगैरह का आने जाने का वो आवाज़ सुनाई दिया था। रात में इनकी माँ भी जगी थी, तो कल दिन भर उन लोग ढूंढे भी खेत खार में, नहीं मिली तो थाना आके रिपोर्ट लिखा है। सर, कितने बकरियां चोरी होने के बाद हमने ये उनके पास तो 45 बकरियां थी, फिलहाल 28 बकरी चोरी होने की जानकारी मिली। सर, लागत कितनी होगी बकरियों की लगभग? लगभग 37,000। सर, आरोपी क्या कुछ तलाश की जा रही है, ऐसा कुछ? संभावित स्थानों में पतासाजी की जा रही है, ऐसा कोई गैंग सक्रिय होगा। अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद तुरते लहुटबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।